जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर मिनी व्लॉग में। और आज मैं आ गे हूँ संगवारी हो मोर चाची चाचा घर पूजा के कार्यक्रम में। ए हरे चाची जेकर यहाँ आज हावे पूजा, और मैं अकेला नहीं संगवारी हो, मोर पूरा खानदान ला धर के लाए हवं। देख सकथो मोर महतारी भी बैठे हावे। तो जाते साथ संगवारी हो हमन ला लगा दे हावे नाश्ता बांटे वाले काम में, तो हमन वो काम ला भी करत हवन। और नाश्ता बांटे के बाद संगवारी हो हमन ला लग गे हे भूख, तो का खाए पिए के चालू कर देथन हमन कहीं भी रहन। तो वो खाथे पोहा और मैं अभी करत हूँ नाश्ता। संगवारी हो, ए हरे शुभम। तो चलो आप मन ला मोर बुआ मन से मिलात हूँ। ए हरे कलिश्री बुआ, ए हरे ज्योति बुआ। देख सकथो कैसे स्टाइल मार के खड़े भाई एकदम। और ए हरे कुसुम बुआ। तो बुआ मन अभी का संगवारी हो देवत हावे हाथा, क्योंकि नवा घर के पूजा रहिस हावे और बेटी मन हा हाथा देथे, आप मन जानथोच। ओकर बाद संगवारी हो अभी पारी हावे हवन के, तो अभी सब झन हवन के लिए बैठ गे हावे। शुरू में तो एकदम होशियारी मारे असन आगू में बैठ गे रहों संगवारी हो, लेकिन थोड़ा देर बाद ही मोर पूरा होशियारी हवा में चले गे, क्योंकि संगवारी हो आग इतना तेज हो गे रिहिसे कि मोर मुँह चरचराए धर ले रिहिसे। ओकर बाद मैं हा उठ तो सकों नहीं, का करतेंव, तो मुँह में हाथ रख के ही मैं हा हवन ला के कार्यक्रम ला पूरा करे हवं। ओकर बाद बिना देरी करते हुए हमन पहुँच गे हन खाना खाए बर। देख सकथो अभी हमन खाना खाए बर। खाना खाए के बाद संगवारी हो हमन आ गे हवन छत में फोटो खिंचाए बर, काबर के बहुत दिन बाद हमन सब झन मिलेन ना, तो फोटो खिंचाना तो बनता है। तो फोटो वोटो खिंचाएन संगवारी हो। मिलथन अगले वीडियो में, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़। इसने वीडियो देखे बर फॉलो करो।